پاکستان تحریک انصاف پی ٹی آئی کے رہنما فواد چودھری نے پنجاب حکومت کی جانب سے 100 یونٹ مفت بجلی کے اعلان پر سپریم کورٹ کو خط لکھ دیا۔ کراچی کے مختلف علاقوں میں وقفے سے ہلکی اور تیز بارش کا سلسلہ جاری۔ اورنگی ٹاؤن، شارع فیصل، گلشن اقبال، ناظم آباد، ملیر، سعید ٹاؤن، نیول کالونی، صدر اور چندری گڑھ روڈ اور دیگر علاقوں میں وقفے سے ہلکی اور تیز بارش ہو رہی ہے۔ دعا زہرا کے والدین کے وکیل جبران ناصر نے میڈیکل بورڈ کی رپورٹ پر رد عمل میں کہا کہ دعا کے پرانے بیانات جھوٹ ثابت ہو گئے۔ اس سرٹیفکیٹ میں دعا کی عمر 17 سال بتائی گئی تھی، جبکہ دعا کا کہنا تھا کہ اس کی عمر 18 سال ہے۔ سابق وفاقی وزیر بابر غوری کا کہنا ہے کہ میری والدہ کی طبیعت ٹھیک نہیں، جس وجہ سے پاکستان آیا ہوں۔ میرے خلاف تمام الزامات بے بنیاد ہیں۔ لاہور اینٹی کرپشن نے سابق وزیر اعلیٰ پنجاب عثمان بزدار کے سابق پرنسپل سیکرٹری کو رشوت کے الزام میں پوچھ گچھ کے لیے طلب کر لیا۔ لاہور ملک میں بجلی کا مجموعی شارٹ فال 7,500 میگا واٹ ہو گیا۔ نیشنل ٹرانسمیشن اینڈ ڈسپیچ کمپنی کے مطابق ملک میں بجلی کی طلب 29,000 میگا واٹ اور پیداوار 21,500 میگا واٹ ہے۔ شیخ پورہ وفاقی وزیر رانا تنویر پر ضابطۂ اخلاق کی خلاف ورزی پر جرمانہ کر دیا گیا۔ ڈسٹرکٹ مانیٹرنگ آفیسر نے تحریک لبیک کے امیدوار جاوید اقبال کو بھی ریلی نکالنے پر 50,000 روپے جرمانہ عائد کر دیا۔ پشاور وفاقی حکومت کی طرف سے ضم اضلاع کے صحت کارڈ اسکیم کی بندش کے بعد خیبر پختونخوا حکومت نے اپنے وسائل سے اسکیم کو جاری رکھنے کا فیصلہ کر دیا۔ پاکستان تحریک انصاف کے رہنما اور سابق گورنر سندھ عمران اسماعیل کی جانب سے سولر پینل خریدنے کے حوالے سے لگائے گئے الزام پر شریف گروپ آف کمپنیز کا بیان سامنے آ گیا۔ جنگ میں ایک شخص نے مبینہ طور پر شادی سے انکار پر دوست کی بیوہ کو زندہ جلا دیا۔ پولیس کے مطابق خاتون کا شوہر 3 سال قبل انتقال کر چکا ہے، جبکہ واقعے میں ملوث ملزم کو گرفتار کر لیا۔ السلام علیکم، نیوز آئی کے ساتھ میں ہوں راجہ ندیم۔ ہیڈ لائنز آپ نے جانی، تفصیلات شامل کرتے ہیں ایک چھوٹے سے وقفے کے بعد، ہمارے ساتھ رہیے گا۔ اسلام آباد کا ہفتہ وار بازار جو کہ سیکٹر H9 میں واقع ہے، ایک ایسی جگہ ہے جہاں پر پھل، سبزیاں، مسالہ جات اور گھریلو استعمال کی تمام اشیاء موجود ہیں۔ اسلام آباد کے اس ہفتہ وار بازار میں
نئے کپڑوں کے ساتھ ساتھ لنڈے کے کپڑے بھی دستیاب ہیں جو متوسط طبقے کے لوگ بآسانی خرید سکتے ہیں، اور ان کپڑوں کے لیے ایک الگ بلاک بھی مختص کیا گیا ہے۔ پھل اور سبزی فروشوں کے ساتھ ساتھ کچھ ایسے بھی لوگ ہیں جو بازار میں ریڑھی چلا کر اور پلاسٹک بیگ بیچ کر روزی روٹی کماتے ہیں۔ یہاں پر USA، چائنا اور انگلینڈ سے امپورٹ کردہ مال بھی دستیاب ہیں، جن میں الیکٹرانکس کا سامان، ڈیکوریٹو آئٹمز اور بچوں کے کھلونے وغیرہ شامل ہیں۔ جوتوں کے لیے بھی اس ہفتہ وار بازار میں ایک الگ بلاک موجود ہے، جہاں چائنا اور لنڈے کے جوتے نہایت مناسب قیمت میں دستیاب ہیں۔ اسلام آباد کا یہ ہفتہ وار بازار، جس میں ہر طبقے کے لوگ خریداری کے لیے آتے ہیں، اس بازار میں اپنی ضرورت کے تحت اشیاء بآسانی خرید کر اپنے استعمال کے لیے لے جاتے ہیں۔ یہ کہانی ہے ایک ایسی منفرد فضائیہ کی جس کے مستقبل کا تعین خود قائد اعظم محمد علی جناح نے کیا، جس کے کردار کو حضرت اقبال نے شاہین سے تعبیر کیا، جس کی بنیاد ایئر مارشل اصغر خان جیسے بے لوث لیڈر نے رکھی، جن کی ولولہ خیز قیادت میں پاک فضائیہ 50 کی دہائی میں بین الاقوامی قوت بن کر سامنے آئی۔ انیس سو 65 کی جنگ میں مارشل نور خان کی سربراہی میں پاک فضائیہ نے اپنے سے 3 گنا دشمن کو گھٹنے ٹیکنے پر مجبور کر دیا اور قوم کے امنگوں کی ترجمان بنتے رہے۔ 1971 میں بھی برے حالات کے باوجود پاک فضائیہ کے شاہینوں نے جرت اور ولولہ کی داستان رقم کی اور پہلے سے بھی زیادہ طاقتور فورس بن کر ابھری۔ 80 کی دہائی میں طاقت کے نشے سرشار سوویت یونین نے جب پاک سرزمین پر جنگ مسلط کی تو پاک فضائیہ پھر قوم کا سرمایہ بن کر ابھرا۔ اس کے نڈر ہوا بازوں نے بغیر کسی نقصان اٹھائے اپنے سے کئی گنا بڑے دشمن کے جہاز کمال مہارت سے تباہ کیے۔ چاہے وہ کارگل کا محاذ ہو یا آپریشن سینٹینل، پاک فضائیہ کی بروقت حکمت عملی اور پیشہ ورانہ صلاحیت سے دشمن کو ہمیشہ مات ہی ملی ہے۔ دور حاضر کی پاک فضائیہ جدید لڑاکا طیاروں، فضائی اور زمینی ریڈار سسٹم اور بہترین تربیت یافتہ ہوا بازوں اور جوانوں سے لیس ہے۔ یہی وجہ ہے کہ پاک فضائیہ نے ضرب عضب میں مؤثر کردار ادا کیا ہے۔ اس کے ہوا بازوں نے جان ہتھیلی پہ رکھ کر دشمن کی کمر توڑ کے رکھ دی، چاہے وہ شرپسندوں کا کمان اور کنٹرول سسٹم ہو یا اسلحوں کا ٹھکانہ، زیر زمین بنگر ہو یا پوشیدہ ٹھکانہ، کوئی بھی پاک فضائیہ کے شاہینوں سے بچ نہ سکا۔ ضرب عضب کے موقع پر پاک فضائیہ کے مؤثر کردار نے ایک بار پھر جنگ 65 کی ہیروز کی یاد دلا دی اور قوم کو بتا دیا ہے کہ اس کی صفوں میں MM عالم، رفیقی اور یونس آج بھی زندہ ہیں۔ پاک فضائیہ پہلے بھی قوم کی مسیحا تھی اور آج بھی ہے اور انشاءاللہ ہمیشہ رہے گی۔
वेलकम बैक। खबरनामे का बाकायदा आगाज करते चलें और आपको बताते चलें कि पाकिस्तान तहरीक इंसाफ के सीनियर मरकजी नायब सदर फवाद चौधरी की जानिब से सुप्रीम कोर्ट को लिखे गए खत में कहा गया है कि पंजाब को बहरान से निकालने के लिए वजीर आला का फार्मूला सियासी फवाइद के लिए है। ये फैसला अदालती अहकामात की खिलाफ वर्जी है। फवाद चौधरी का मजीद कहना है कि अदालत ने इन्हें हुक्म दिया था कि वजीर आला पंजाब 22 जुलाई तक सिर्फ ज़ाब्ते के इख्तियारात इस्तेमाल करेंगे। उनका कहना है कि हमजा का मुफ्त बिजली देने का पैकेज एक जाली पैकेज है। इसका मकसद अदालत से हासिल रिलीफ को सियासी फायदे के लिए इस्तेमाल करना है। ख्याल रहे कि वजीर आला पंजाब हमजा शहबाज शरीफ ने गुज़िश्ता रोज सूबे में 100 यूनिट तक इस्तेमाल करने वाले घरेलू सार्फिन को मुफ्त बिजली देने का ऐलान किया था। हमजा शहबाज का कहना था कि जब बिजली का बिल आता है तो कयामत आता है। पिछले 6 माह में जिन्होंने 100 यूनिट बिजली इस्तेमाल की है, पंजाब हुकूमत इन्हें मुफ्त बिजली फराहम करेगी। 100 यूनिट तक बिजली इस्तेमाल करने वालों के बिल का खर्चा अगस्त से पंजाब हुकूमत उठाएगी। वज़ीर आला पंजाब का कहना था कि हम जरूरतमंद अफराद को सोलर पैनल मुफ्त फराहम करेंगे। उजाला प्रोग्राम के जरिए जरूरतमंदों को मुफ्त सोलर पैनल देंगे। पंजाब हुकूमत ने सस्ती बिजली फराहम करने के लिए 100 अरब रुपए रखे हैं। इससे 90 लाख खानदानों को फायदा होगा। कराची के मुख्तलिफ इलाकों में वक्फे से हल्की और तेज बारिश का सिलसिला जारी है। औरंगी टाउन, शाहराह फैसल, गुलशन इकबाल, नाजमाबाद, मलीर, सईद टाउन, नेवल कॉलोनी, सदर गार्डन, आई चंडीगढ़ रोड और दीगर इलाकों में वक्फे से हल्की और तेज बारिश का सिलसिला जारी है। बारिश के बायस मौसम खुशगवार हो गया है और गर्मी की शिद्दत में हब्स में कमी आई है। महकमा मौसमियात का कहना है कि बखीरा अरब से मानसून का सिलसिला बदस्तूर सिंध में दाखिल हो रहा है। मानसून हवाओं के जेर असर कराची, दादू और जामशोरों में 7 जुलाई तक गरज चमक के साथ बारिश का इम्कान है। महकमा मौसमियात के मुताबिक हैदराबाद, नवाबशाह, जैकबाद और कंबर शोदा कोट में भी 7 जुलाई तक गरज चमक के साथ बारिश का इम्कान है। महकमा मौसमियात का कहना है कि कराची में 7 जुलाई तक मतला जुज़वी अबर आलूद और मौसम मरतूब रहेगा। शाम या रात में गरज चमक के साथ बारिश का भी इम्कान होगा। दुआ ज़हरा के वालिदैन के वकील जिब्रान नासिर ने मेडिकल बोर्ड की रिपोर्ट पर रद्द-ए-अमल में कहा है कि दुआ के पुराने बयानात झूठ साबित हो गए हैं। जिब्रान नासिर का कहना है कि दुआ ज़हरा के बयान और पुरानी मेडिकल रिपोर्ट पर अदालत ने फैसला दिया था कि दुआ ज़हरा केस अगवा का केस नजर नहीं आ रहा, लिहाजा दुआ जहां जाना चाहे जा सकती है। इस सर्टिफिकेट में दुआ की उम्र 17 साल बताई गई थी, जबकि दुआ का कहना था कि इसकी उम्र 18 साल है। बच्ची का सर्टिफिकेट इसके बयान की तायद कर रहा था। उन्होंने कहा कि अब जो नई मेडिकल रिपोर्ट आई है वो दुआ के वालिद मेहदी काज़मी के बयान और नादरा सर्टिफिकेट की तायद कर रही है कि बच्ची की उम्र 17 नहीं बल्कि 15 साल और चंद माह है। जिब्रान नासिर का कहना था कि 16 साल से कम उम्र लड़कियां किसी भी जिनसी ताल्लुक के लिए रजामंदी नहीं दे सकती। इस लिहाज से पंजाब और सिंध दोनों सूबों में ये शादी गैर कानूनी है। इस सूरत में कानून तसव्वुर करता है कि 16 साल की बच्ची को घर से वरगला कर भी बुलाया जा सकता है। लिहाजा अब नई रिपोर्ट में इन तमाम फैसलों को मुतासिर किया है। अब एक बार फिर अदालत फैसले पर गौर करेगी। पुलिस से उम्मीद है कि वो इस केस के मुलजिमान को गिरफ्तार करेगी और इन पर चार्ज भी लगाएगी। उन्होंने मजीद कहा कि दुआ के इससे कबल के बयान जो झूठ पर मबनी थे वो खौफ, डर और दबाव या वरगलाए जाने का भी नतीजा हो सकते हैं। नई मेडिकल रिपोर्ट के बाद ये भी साबित हो चुका है कि दुआ के पुराने बयान झूठे हैं। जब आप ये मान रहे हैं कि दुआ की उम्र 16 साल से कम है तो ये गुमान क्यों पाल रहे हैं कि बच्ची दूसरे मामलात में भी सच बोल रही है। बच्ची को शेल्टर होम भेजने से मुतालिक सवाल पर उनका कहना था कि बच्ची को शेल्टर होम भेजना ठीक नहीं होगा। माँ से बेहतर बच्चों के लिए कोई शेल्टर नहीं होता। साबिक वफाकी वजीर बाबर गौरी का कहना है कि मेरी वालिदा की तबीयत ठीक नहीं थी, जिस वजह से पाकिस्तान आया हूँ। मेरे खिलाफ तमाम इल्जामात बेबुनियाद हैं। कराची में अदालत के बाहर मीडिया से गुफ्तगू करते हुए बाबर गौरी का कहना था कि मुझे नहीं मालूम था कि मुझ पर ये मुकदमा है, पाकिस्तान में नहीं था, इस वक्त मुझ पर यह केस बनाया गया। बाबर गौरी का कहना था कि अदालतों पर भरोसा है, अगर इल्जामात में सच्चाई होती तो वापस न आता। ख्याल रहे कि साबिक वफाकी वजीर बराए पोर्ट एंड
शिपिंग बाबर गौरी को गुज़िश्ता रोज दुबई से वतन वापसी पर कराची एयरपोर्ट से गिरफ्तार किया गया था। आज पुलिस ने बाबर गौरी को इंतसादी दहशतगर्दी की अदालत के मुंतजिम जज के रूबरू पेश किया। इस मौका पर अदालत के अतराफ सिक्योरिटी के सख्त इंतजाम किए गए। इंतसादी दहशतगर्दी की अदालत ने बाबर गौरी को जिस्मानी रिमांड पर पुलिस के हवाले कर दिया। पुलिस बाबर गौरी को मोबाइल की फ्रंट सीट पर बिठा कर लाई, जबकि इन्हें हथकड़ी भी नहीं लगाई गई थी। पुलिस ने इंतसादी दहशतगर्दी की अदालत ने मौक़िफ़ इख्तियार किया है कि बाबर गौरी पर इश्तिआल अंगेज तकरीर में सहूलतकारी का इल्जाम है और मुलजिम के खिलाफ साइड सुपर हाईवे थाने में मुकदमा दर्ज है। दूसरी जानिब बाबर गौरी की बेटी ने वालिद की गिरफ्तारी के खिलाफ सिंध हाई कोर्ट में तौहीन अदालत की दरख्वास्त दायर की है। बाबर गौरी के वकील बैरिस्टर शबीर शाह का कहना था कि बाबर गौरी के खिलाफ जो मुकदमात सामने आए थे इनमें हिफाजती जमानत करवा ली थी। सिंध हाई कोर्ट ने नैब रेफरेंस और मनी लॉन्ड्रिंग केस में बाबर गौरी की हिफाजती जमानत में 9 दिन की तौसीक करते हुए 9 दिन के अंदर ट्रायल कोर्ट से रुजू करने की हदायत की है। अदालत ने नैब और FIA को बाबर गौरी को गिरफ्तार करने से भी रोक दिया है। लाहौर एंटी करप्शन ने साबिक वजीर आला पंजाब उस्मान बुज़दार के साबिक प्रिंसिपल सेक्रेटरी को रिश्वत के इल्जाम में पूछताछ के लिए तलब कर लिया है। एंटी करप्शन हुक्काम के मुताबिक उस्मान बुज़दार के साबिक प्रिंसिपल सेक्रेटरी ताहिर खुर्शीद पर रिश्वत सतानी का इल्जाम है, जिस हवाले से पूछताछ के लिए इन्हें 6 जुलाई को तलब किया गया है। हुक्काम ने बताया है कि ताहिर खुर्शीद पर सरकारी मंसूबों में करोड़ों रुपए रिश्वत वसूल करने के इल्जाम हैं। इन पर अफसरान की ट्रांसफर पोस्टिंग के लिए भी पैसे लेने का इल्जाम है। एंटी करप्शन हुकाम के मुताबिक ताहिर खुर्शीद पर सड़कों के टेंडर्स की मंजूरी देने के लिए करोड़ों रुपए रिश्वत लेने का इल्जाम है। इन पर और वसीम तारिक पर प्रोजेक्ट के इजाफी फंड्स की मंजूरी के लिए भी करोड़ों रुपए रिश्वत लेने का इल्जाम है। एंटी करप्शन हुकाम के मुताबिक चीफ इंजीनियर CNW वसीम तारिक को गुज़िश्ता माह गिरफ्तार किया गया था। लाहौर मुल्क में बिजली का मजमूई शॉर्टफॉल 7,500 मेगावाट हो गया। नेशनल ट्रांसमिशन एंड डिस्पैच कंपनी NTDC के मुताबिक मुल्क में बिजली की तलब 29,000 मेगावाट पैदावार और 21,500 मेगावाट है। NTDC ने बताया कि लाहौर इलेक्ट्रिक सप्लाई कंपनी को 8,000 मेगावाट शॉर्टफॉल का सामना है, जिसके बायस लेस्को की तरफ से 3.5 घंटे की लोड शेडिंग का शेड्यूल बनाया गया। दूसरी जानिब हाई लॉसेस फीडर्स लोड शेडिंग का दौरानिया 10 घंटे से तजावुज कर गया है और पावर प्लांट्स अपनी सलाहियत से कम चल रहे हैं। शेखुपुरा वफाकी वजीर राना तनवीर पर ज़ाब्ते इखलाक की खिलाफ वर्जी पर जुर्माना कर दिया गया। डिस्ट्रिक्ट मॉनिटरिंग ऑफिसर शेखुपुरा ने PP 140 में इंतखाबी ज़ाब्ते इखलाक की खिलाफ वर्जी करने पर वफाकी वजीर तालीम राना तनवीर हुसैन और मुस्लिम लीग नून के उम्मीदवार मियां खालिद महमूद पर 50,000 रुपए जुर्माना आयद किया है। डिस्ट्रिक्ट मॉनिटरिंग ऑफिसर ने तहरीक लब्बैक के उम्मीदवार जावेद इकबाल को भी रैली निकालने पर 50,000 रुपए जुर्माना आयद कर दिया। वफाकी हुकूमत की तरफ से ज़ामज़ला के सेहत कार्ड स्कीम की बंदिश के बाद खैबर पख्तूनख्वा हुकूमत ने अपने वसाइल से स्कीम को जारी रखने का फैसला किया है। वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा महमूद खान की ज़ेर सदारत सूबाई काबीना का इजलास हुआ, जिसमें कबायली अजला के लिए सेहत कार्ड स्कीम जारी रखने का फैसला किया गया है। काबीना इजलास में फैसला किया गया है कि वफाक से इस स्कीम के फंड्स की मुंतकली तक स्कीम को जारी रखने के लिए जरूरी इंतजाम किए जाएंगे। इस मौका पर वजीर आला महमूद खान का कहना है कि ज़म अजला का सेहत कार्ड स्कीम किसी भी हाल में बंद नहीं होना चाहिए। कबायली अजला के अवाम हमारे भाई हैं, इन्हें मुफ्त इलाज की सहूलत से महरूम नहीं किया जाएगा। उन्होंने कहा कि सूबाई हुकूमत वफाक से स्कीम के फंड्स की मुंतकली के मामले को हर फोरम पर उठाएगी। सूबाई हुकूमत ज़म अजला समेत खैबर पख्तूनख्वा के हकूक पर कोई समझौता नहीं करेगी। पाकिस्तान तहरीक इंसाफ के रहनुमा और साबिक गवर्नर सिंध इमरान इस्माइल की जानिब से सोलर पैनल खरीदने के हवाले से लगाए गए इल्जाम पर शरीफ ग्रुप ऑफ कंपनीज का बयान सामने आ गया। शरीफ ग्रुप ऑफ कंपनीज का कहना है कि इमरान इस्माइल का वजीर आजम के बेटे सलमान शहबाज पर इल्जाम बेबुनियाद है। साबिक गवर्नर सिंध ने शहबाज शरीफ के बेटे से मुआफी न मांगी तो कानूनी कार्रवाई की जाएगी। बयान में मजीद कहा गया कि सलमान शहबाज का सोलर पैनल का कोई कारोबार
کاروبار نہیں. ان کی کسی کمپنی کا بھی سولر پینل کی درآمد ایسے کسی کاروبار سے کوئی واسطہ نہیں ہے. واضح رہے کہ گزشتہ دنوں عمران اسماعیل نے ٹویٹر پر جاری بیان میں الزام عائد کیا تھا کہ وزیر اعظم شہباز شریف کے بیٹے سلمان شہباز کی کمپنی سے سرکاری عمارتوں کے لیے سولر پینل خریدے جائیں گے. ترجمان شہباز شریف گروپ آف کمپنیز نے کہا ہے کہ بے بنیاد الزامات پی ٹی آئی کے پروپوگنڈا ٹیم کی قانونی مہم کا حصہ ہے. اور آپ کو آگاہ کرتے چلیں کہ جنگ میں ایک شخص نے مبینہ طور پر شادی سے انکار پر دوست کی بیوہ کو زندہ جلا دیا. پولیس کے مطابق خاتون کو زندہ جلانے کا افسوسناک واقعہ جنگ کی غوثیہ کالونی میں پیش آیا، جہاں عمران سعید نامی شخص نے شادی سے انکار پر دوست کی بیوہ کو جلا دیا، جس سے وہ جاں بحق ہو گئی. پولیس کا کہنا ہے کہ اس دوران نصرت بی بی کی بیٹی نے والدہ کو بچانے کی کوشش کی، جس سے وہ جلس کر زخمی ہو گئی. پولیس کے مطابق خاتون کا شوہر 3 سال قبل انتقال کر چکا ہے. واقعے میں ملوث ملزم کو گرفتار کر لیا گیا ہے. نیوز اسٹوڈیو سے فی الوقت کے لیے اتنا ہی. مزید خبروں اور اپڈیٹس کے لیے دیکھتے رہیے نیوز آئے. اللہ حافظ.